राम राम जी, जय श्री श्याम, राधे राधे। कैसे हो आप सब? आप सबका स्वागत है विलेज लाइफ विद सीमा में। और आज दिन है मंडे और इस टाइम पे 11:15 हो चुके हैं, जिससे हमने अपना व्लॉग स्टार्ट कर दिया है। और मम्मी अभी गए हुए हैं नहाने और मैं और जय तैयार हो चुके हैं, क्योंकि हम दोनों बच्चे हैं तो हम जल्दी से तैयार हो जाते हैं। और मम्मी को टाइम लगता है थोड़ा सा, क्योंकि प्रेस करनी होती है, पैकिंग करनी होती है, बहुत सारे काम हो जाते हैं छोटे मोटे भी। और अब मैं सफ़र के लिए कुछ छुटर मुटर खाने की चीज़ें ले रही हूँ, क्योंकि उसमें लेना पड़ता है, वरना टाइम काटना मुश्किल हो जाता है टाइम। और इसके लिए मैंने अंगूर लिए हैं, वो धो लिए हैं, बोतल में पानी भर लिया है। और अब मैं नारियल निकालूंगी, क्योंकि बरवाला तक तो चलो हम कुछ ले भी नहीं सकते, उसके बाद तो मम्मी हमें वैसे भी दिलाते रहते हैं कुछ कुरकुरा हो गया, चिप्स, छुटमुट चीज़ें, ये हमें पहले ही दिला देते हैं बिना कहे मम्मी। कुछ खाने पीने का भी चाहिए सफ़र में, क्योंकि बिना खाने पीने के सफ़र में मज़ा नहीं आता। फिर पानी का तो जय को बिल्कुल ही बहम है। तो गाइस, वैसे तो ये चीज़ पापा मम्मी के लिए लाते हैं, क्योंकि मम्मी अपना ध्यान नहीं रखती, ख्याल नहीं रखती, इसलिए। और मम्मी को है भी, पानी भी नहीं पीते मम्मी, पानी की बहुत कमी है मम्मी में। कभी मैं दे देती हूँ, कभी पापा दे देते हैं, लेकिन खा जाते हैं हम उन चीज़ों को, क्योंकि फिर चीज़ रखी होती है ना, जब तो मम्मी कहते नहीं कि मुझे खानी है, जब तो मन नहीं करता मम्मी का। और जब ऐसे हो जाएगा ना, मतलब चीज़ आखिरी थी, हमने खा ली, फिर मम्मी ऐसे बोलेंगे, "अंगूर बच रहे थे बेटा, थोड़े ले आना है।" माँ मम्मी वो तो मम्मी खा गए। फिर कोई मिठाई होगी, "मम्मी खाओगे?" "ना बेटा, इबे मन नहीं करता।" और फिर जब मम्मी खा लेंगे नी सारी, फिर मम्मी न्यू कहे, "बेटा वो चीज़ रख रही थी यार, ले आना है।" तो हाँ मम्मी, मैं कोनी रह रही, तो इब मैं निकाल लूँ। ओहो गाइस, थोड़ी देर रुक जाओ, बस पापा का फ़ोन आ रहा है, फिर हम आपसे बात करते हैं। बात कर ले एक बार, ठीक है? ओ राम राम जी सभी को। वैसे तो व्लॉग स्टार्ट हो चुका है, आराध्या ने तैयार कर दिया था, मैं नहा रही थी उस टाइम पे, तो मैंने सोचा कि चलो आप लोगों से हम भी मिल लेते हैं। और बाकी सारे तैयार हो चुके हैं, सारी तैयारी हो चुकी है। अभी मैं बस अपने जो कपड़े हैं ना वो डाल लूँ और उसके बाद फिर चलेंगे। फिर ये ड्राई क्लीन करवा के दोनों सूट रख दूंगी। और गर्मी में तो ये पहरे नहीं जावे, क्योंकि गर्मी में तो सूती ही सुहावेंगे, चाहे आना जाना हो और चाहे घर पर हो। गर्मी में इन सूटा का कोई काम नहीं। इब सिलवाए हैं मैंने दो तीन दिन इनर वाले, बाकी और देखांगे और सिल जाएंगे फिर। तो ये मैं एक बारी जो सामान है ना वो डाल लूँ। ये तो बाद में डालने हैं, अभी नहीं डालने हैं। अब तो बेटा बस ये बैग चलो। लो मामा। ये लेके नहीं जाने, या घर आएंगे, घर से फिर जाएंगे दोबारा। हाँ? घर से जाएंगे बेटा। मम्मी पपीते थे। ये हमारे भी यहीं रख रखे हैं मैंने कुर्सी पे सारे एक न्यारे काट के। तो भाई चल पड़े हैं हम घर से, और हम बस स्टैंड पे गए थे, मतलब खड़े भी नहीं हुए थे, तो तभी जो बस है हमारी वो आ गई थी। और उसके बाद अब हम पहुंच चुके हैं बरवाड़ा। तो फिर मैंने सोचा कि चलो फ्रूट यहीं से ले लेते हैं, क्योंकि फिर हांसी है ना, बस स्टैंड से बाहर जाना पड़ता है फ्रूट लेने के लिए। ये तो बस यहीं पे उतारती है बस स्टैंड के बाहर ही, तो फिर यहाँ से ही ले लेते हैं। और वहाँ पे कई बार ये होता है, बस लगी होती है ना, तो डर रहता है भाई कहीं बस ना निकल जाए, और बस निकल जाए तो फिर वहाँ काफ़ी टाइम तक खड़ा रहना पड़ता है। लेकिन आज है ना तीनों बस सही मिली, क्योंकि कन्हड़ी भी हम आकर के खड़े हुए थे तभी बस आ गई थी। बरवाड़ा भी बस बैठते ही बस चल पड़ी थी, और ऐसे ही हांसी। तो इब हम पहुंच गए हैं बरवाड़ा, और जय ने यहाँ पे इतनी जिद लगा रखी है कि भाई कोई लेण आवेगा और तब चालांगे। मेरे भी धक्के मारे, नू कह, "मम्मी क्यों जावे है, यहीं खड़ी हो जा, फिर चालांगे।" तो कदे किसे का नाम लेवे, कदे किसे का लेवे। होया के हमने फ़ोन कर दिया कि भाई हम पहुंच गए, क्योंकि मैंने नू था बाटोल तक तो मगर 5 मिनट लागेंगे, इतने कोई बाइक आले ने पूछेंगे, भेजेंगे, आवेगा, इतने बस पहुंचे जागी। पर मामा पहले आके चक्कर काट के घरां चला गया। तो इब यो जिद्दी ला रहा है कि मैंने तो बाइक पे ही जाना है और घरां जाण खातर बिल्कुल भी तैयार नहीं है। पापा ने कहा कर, तेरे नंद को गाड़ी में छोड़ के आया कर, गाड़ी में ले आया कर हमने। हैं? अपन बेटा कोई जहाज ले लो, हांडणा अपन नुए झोले ठाए। अपन कोई कोनी लेण आवे ना, अपन कोई छोड़न जावे। चल। कड़ा आ गया। नुको ओए बोलू, इसने कह दे, नुको छोड़ रे मना। आ जा, बैठ ले गाड़ी में। राधू, उसका दो गुद्दी में थप्पड़ मार के लिया। आ जा। तो भाई, यो छोरा हमारे काबू में नहीं आ रहा था, सच बताऊं। इसने कम से कम यहाँ पे 15 मिनट खड़े राखे होंगे, इतनी देर में तो हम घरां कब के पहुँच जाते, क्योंकि इसका नू था, मैंने तो आज पैदल जाणा है, जाणा कोनी। फिर थोड़ा सा मैं आगे सरका के लेगी और देखी भी यहाँ पे ना, ये सब्जी वाला की गाड़ी थी या रखवा ली, और बैठ गया और नू बोला, "चाल, सीधा चाल।" मैं कहा, "भाई, यो घर तो बता देगा तने, पर तने भी सब्जी बेचणी है, तार दे," मैं कहा, "इसने।" तो ये मैंने गाड़ी में तो तारया और फिर आगे वाल्मीकियां के घर अड्डे पे, तो मुर्गियां तै डरै, बकरियां तै डरै, बहुत घणा डरै मुर्गियां तै, बकरियां तै। तो इसका तो फिर वो डर बैठ गया। फिर तो बस इसका नू होगी, मन्ने तो जाणा ही नहीं, मतलब नू कहा, "मम्मी, दूसरी गाल में को चाल, हमारा सीधा राह।" फिर मेरे नू हो रही भाई निकल जावां, क्योंकि धूप भी बहुत ज़्यादा हो रही थी। बहुत मुश्किल, दो तीन लुगाई और थी और मैं थी, बहुत मुश्किल इसने वहाँ मुर्गियां के पास में को लेके आए। ए राम। जमा थक गए। तमाशा, असली जा का तमाशा कोन देख्या आपने? जमा 15 मिनट लाई है ना तमाशा करदे होणे। माँ, बगले ही तो बगले। हाँ। यही सा काम करें भाई, आप आदमी भी सोचेंगे, है ना? क्यों? और के? दुखी करते हो। ना, हमने तो कोई दुखी नहीं करे। ये वो सब्जी वाला आ गया सबसे। जे ठीक बैठा था, ये आ जांदा बेचारा सब्जी बेच बेच के। आगे तो वो सब्जी वाला आया नहीं, इसकी गाड़ी में बैठा था। नहीं, अब मैं आऊँ हूँ। अब इसने भी बिठा लिया, तो मैं कड़ा जाऊंगा। क्यों रोवा था पूरा, तो छंडे मारा था। और फिर वो बोला, नू, बोले ना, तो तन्ने बता देगा यू, पर तन्ने सब्जी कोनी बेचनी के? फिर के बोल्या? के बोला था बेचारा, वो आप सहम रहा था, इससे वो कह रहा है। कसूता रहेगी तू तो, सच्चे। ना, मैं तो बात पाएगी, एक मुर्गा ले आवांगे बेटा, पता। ना। ना के दी। मुर्गा और कबूतर तै तो मौसी ने कसूता डरा रखे हो। हाँ, वो गला पहन लियो। ये लाडू, लाडू। आपका सूट पे भी ला लगे। कोई बात नहीं। बच्चा ना, बच्चा ना, आराम से, प्यार से। उस वीडियो में पकड़ रहा था जुकर। अच्छे से पकड़ो। इतनी यही भी से इतने होगा अच्छा माँ का, इतनी करड़ी पकड़ने की जरूरत कोनी। है ना? जद ऐसा था, जद मैं मिला था इसकी। आज थी नहीं। हाँ, मेरे पे भी ऐसी आए के। अच्छा ना, सुत्ते उठा यो, फिर भी। ये गुंडा, क्या दे दिया मेरी सास ने? तो गाइस, और ये क्या करेगी? पास्ता पट्टी। खुआ लेगी कितना? ये कौन सा इसका कितना प्यारा खुआ है उसके बाद? दो, वो पानी पिया था। फिर वो सोए, 10 मिनट सोए जमा। दूध पिया के सोई थी, ये थोड़ी हाथ में खुआ दूंगी। सावधान है तो। भी उनका काम नहीं है। फिर जब ये तो कहूँ थी, मेरा वाला सूट पहले वो आपने खोला था, वो फुल वाला। कोई हिम्मत नहीं, मैं सूट बदलूंगी। फिर नोए चल पड़ी होगी। खा ले बेटा। क्या कहना चाहते हो रे तुम? वो ये बात होगी, यो तो इसी चा पियो कि मेहमान नू कहना है, यो तो पक्का चा पी के जाएगा। मेहमान तो चा पीने आवे है। बाकी स्वाद कोनी थे, लाल लाल तो बतेरे थे, पर स्वाद कोनी थे। फीके फीके थे बिल्कुल। हाँ, फीके फीके से थे। फोन करया फिर। हाँ, तो छोरे ने इसे तमाशे करे, 15 मिनट तो इसने ला दी ओड़ा। अड्डा पर। नू कह दिलबाग ने बुला, नाना बाघ बुला, मैं बोली, कोनी बाघ बूघ। नू कह फिर बिज्जू बुला ले, मैं बिज्जू भी कोनी। कर देंदी बोल के। फिर नू कह भोलू ने बुला ले, मैं भोलू भी कोनी। भोलू तो पहले चल जा है, खड़ा जा रहा। कोई मोटरसाइकिल आला ने रुका। वो बोला छोरा है। के? अरे तू किसी है? तू बोली है? ए सियाणी है? हैं? आए, गिल्ली गिल्ली है। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। हो जाए है मौसी, पेट पे हो जाए। मालिश करे फिर। कौन करनी मालिश इसका? अच्छा। एक्सरसाइज। जो करनो नहीं आता, ढील ढील सा। हाँ, ढीली है। हाँ, ढीली है। एक्सरसाइज करवानी है बस। गोड़ा गोला शकल बदल दी। हाँ, देखो, बदला है। किस पे है तो? उरा, उरा। कौन था? ज्योति रुआ। मैं को नहीं आऊंगी। एक की तो टांग टूट रही कविता की तो। कद टूट गई? 3-4 दिन हो गए। अरे तो कल नू कह दे, मामी, मैं तो सीधी आऊंगी, मेरी तो दुकान का काम घणा सीजन चल रहा है। ना, कल परसों तो मेरी ये बात हुई है मौसी। अरे ये तो कल ले बताऊं थी मेरा घर। फिर वो पहले बात हुई थी। कौन? निक्कू ढिल्लू। निक्कू ढिल्लू। साए कोनी है तो। ये खुद भी सारे कोनी थे, फिर छोरी भी आंदी है। ला ये कविता धोरा फोन। ले कुछ। ना ये। ये पड़ा मेरा भी। क्या बनाई सब्जी फिर? आलू वाली। वाह, भर तो आ जावत दे। आ भर वो तो यूं ही कह दिया, आप जान की फोन कोनी करे, लो मम्मी मेरे चोट लग गई है मेरे। तो भाई मामू और का आ गए थे और बस बैठे रहे काफ़ी टाइम तक। ईब अपने यहाँ पे मामी लाग रही है रोटी बनान छोटी, और बीच वाली बर्तन साफ करने लाग रही है। हम बस बैठे थे, मौसी, मैं, एक जो नाने की बेबे है वा, और ज्योति और कविता आण कोनी पाई, क्योंकि ज्योति का तो मिस्त्री लाग रहे हैं, इस करके वा मना कर गई थी। और कविता के पैर के चोट लग गई, तो वा इस करके कोनी आई, क्योंकि उसका तो प्लस्तर बन रहा है, तो फिर उसने किते जाना ही कोनी 15 दिन। कई डिजाइन होता है, नहीं? हाँ, डिजाइन है, एक तो यो है, एक यो है। पाँच छह डिजाइन है। हाँ, एक यो है, सात आठ हैं। एक यो डिजाइन है। हाँ, ये तो सारी एक सी है। पांच चुंदड़ी एक जैसी है। सुमन का के? सुमन का क्या क्या उड़ा? और भारी बेबे ने क्यों छोड़ा? हम तड़का का है जो बोल को आई। अच्छा, ये तो है ली। ये तो है ली। एक यो है, यो क्या है ली? हाँ, ये काला कोनी है। एक यो रहा, यो भी कोनी है। अरे, ये दो ही हैं। एक चुंदड़ी काली, एक नी थी। है, है, है। लो। ले, ये तो दिखा, रुपये तो उड़ाने हैं। रुपया का के देखेंगे, रुपये तो एक से हुए हैं सबका दो रहे। मन्ने ना दिखा फिर। तन्ने दिखा दियो फिर। या भी कोनी आई के ना? हाँ, या कोनी आई। ले मौसी, ले। गिन ले रहा। एक यू कोनी आया। आओ फिर। आ लिया यो भी। तो भाई, इब लागे थे हम चुंदड़ी देखण, क्योंकि चुंदड़ी ही ल्या रखी थी बांटण खातर। तो फिर बोले कि भी पसंद कर लो अपनी अपनी, जिसने जो भी पसंद आवे। तो फिर बोले भी तू भी चार चुंदड़ी अपनी छांट ले इनमें तै, क्योंकि तीनों हमारी और एक रितु की, और बाकी फिर बांट देवेंगे लुगाइयां में। मैं तो ये लेगी ना भी। ना भी लेगी। हाँ। किसी लेगी है ना भी? हाँ, ना भी ठीक है। रंग सारी आप अपना रंग में सारी सुथरी। सही है। क्या है, मैंने गेर तो रखी, 4 दिन हो गए। उसको कॉपीराइट आ गया, आधी वॉइस ओवर पे तो कोनी आया, आधी वॉइस ओवर पे आ रहा है। इब आधी चाहे तो वॉइस ओवर मन्ने करनी पड़ेगी, आधी वीडियो पे, 2-1 मिनट की वीडियो पे कॉपीराइट आ जाए। अच्छा, उस मैडम ने आप भी डाल रखी है। आपने आप रखी जाए आया फिर वो। वो चैनल बना रही, मन्ने भी कोनी दे रहा। फिर ये तो मैं कह दे, मैं अपना चैनल तो पहले किसी और का चैनल तो जा ली। फिर उसे ना बना रखे हैं अभी। और वो नू की मुंह होगी, मुंह कॉपी रिंग कर मन्ने डाल ली तो उसे दिन की कॉपीराइट आ गया, फिर हम करांगे, फायदा ही कोनी। फिर दिक्कत आ जाएगी। ना, फिर ना करूँ। मैंने आपने देखी थी, उस मैडम ने खुद ना डाल रखी, मैंने खुद फिर एक बार मैं किसी न किसी में जरूर डालनी पाओगी। ये उसका चैनल है। मैंने आज देखा पड़ी पड़ी। मैंने बेरा कौन सा चैनल है। तो चुंदड़ी चांदड़ी देख के इब आ गए थे हम इधर की साइड। यहाँ पे जो सूट है ना वो रखे थे, मतलब सब खातर जो सूट हैं वो लेके आ रहे थे। तो वो मौसी बोली कि चल वो भी देख ले। और यहाँ पे बस इब सूट देखण लाग रहे हम। और या भाई मेरी मौसी है, वैसे तो सब ने बेरा ही है, पर जिसने नहीं बेरा मैं बता दूँ। और मेरे पास में लेटी वा मामा की लड़की है। और बाकी सब ने आप जाणो ए हो, जो भी हैं मामी मुमी और सब ने। मतलब यो कढ़ाई, यो काम सुनो। ना, उनकी तो धागे की कढ़ाई थी। हाँ, तन्ने लिया था उसमें, ठीक है। और तो धोले लेगी थी। हाँ, कृपाली आले थे इस डिजाइन। चुन्नी भी मतलब नो है। हाँ, हाँ, कृपाली आले। कोई नहीं, वो बनारसी ले लेंगे। मतलब आपसे तो नहीं करवाया, ठीक लग गया। तो मामा के तै रोटी पाणी खा के हम आ गए थे यहाँ पे कि चल भाई हम इत्ते भी मिल लेंगे। और यो जा रहा था खाटू श्याम, कैल गया था तो आज आया था। और फिर सवेरे तो यो भी दुकान पर चल्या जावेगा और मैं तो खैर लेट जाऊँगी, लेकिन मौसी और तो सवेरे जल्दी ही निकल जावेंगे। फिर 6 बजे चले जाया करें, मौसी होगी, मामी होगी, क्योंकि भाई न स्कूल में पहुँचना हुआ है टाइम पे। तो इस करके फिर चलो थोड़ी देर बैठ आवांगे, क्योंकि वे लुगाई आई कोनी थी, तो फिर यहाँ पे आ गए थे। इसे कर मुक्के मारेगा। हाँ, वन टू करे, तेरे से तेरे मिला देंगे। ये जब ये आ रही है। जमा सारी हो रही है। ये मिला प्रसाद और बर्फी का तो और कौन सा? चाहे लाडू में फिर और सा मिला है। पहले वो तो खा ये मैं होंगी, ताजी होंगी, आपस में चिपकी। इतना शोर क्यों मचा रहा है?